साल 2020 के शुरुआत में चलल एगो अइसन वायरस जौन पूरा विश्व में तबाही मचावल शुरू कइलस। इ वायरस से अपन भारत देश भी अछूता ना रह पाइल। इ कहानी बा मजदूर कमल प्रसाद के, जे बिहार के रहे वाला आपन गांव छोड़ के दू रोटी खातिर बड़का शहर में काम करस। इ आपदा में जहां चारों तरफ लॉकडाउन लाग गईल, सबके काम धंधा बंद हो गईल, ओही में बेवस लाचारी में कमल प्रसाद भी अपन बोरिया बिस्तर बांध के पैदल ही अपना गांव के सफर तय करे निकल गईले। लेकिन कहल जाला कि आज भी इंसानियत जिंदा बा। रास्ते में भगवान रूपी उनके सोनू सूद मिल गईले, जे उनकरा जैसन हजारों बेवस लाचार लोगों के रोड पे से उठा के सही सलामत वो लोगों के ओकरा गांव तक पहुँचैले। वही में कमल प्रसाद भी अपना गांव सही सलामत आ गईले। गांव पहुंचला के बाद जब कमल प्रसाद के बाबूजी कमल प्रसाद के देखले तो खुशी के कोनो ठिकाना ना रहे। अब कमल प्रसाद सही सलामत अपना घरे आ गईलन। उनकर बाबूजी के सारा चिंता दूर हो गई। कमल प्रसाद भी बहुत खुश रहले अपना घरे आके। लेकिन कहल जाला कि गरीब परिवार में एक चीज के चिंता खत्म होला तो अगला चीज के चिंता सतावे लागेला। यही ना 2-3 महीना बीत गई, तब कमल प्रसाद के ए बात के चिंता सतावे लागल कि उनकरा घर में छठ केंगा मनी, काहे कि 2 महीना बाद दिवाली और छठ आवे वाला बा और कमाई इस साल में भइल नहीं खे, तो उनकर माई कोसी केंगा भरी हैं। उनकर भाई भतीजा नया नया कपड़ा कहाँ से पहनिया सन। तो यही चिंता में कमल प्रसाद एने से उन्हें टहल तारे और फिर ई निर्णय लेता रहन कि वो फिर शहर जइहन और अपना बाबूजी से आके कहता रहन कि बाबूजी हमरा फिर बाहर आ जाए के बा कमाए खातिर। बाबूजी भी ना चाहते हुए भी का सहमति दे देता रहन, काहे कि जानता रहन कि त्योहार आवे वाला बा और घर में पैसा बा ना, तो उनकरा घरे त्योहार मनी केगा। यही खतरा फिर कमल प्रसाद अपन बुरिया बिस्तर बांध के और 2 रोटी के आस में और अपना घर में त्योहार मनावे खातिर फिर से उस शहर चल जाता रहन कमाए खातिर। दो महीना दिलो जान से मेहनत करके कमल प्रसाद कुछ पैसा इकट्ठा तक कर लेत बाड़े, जौना से उनकरा घरे छठ अच्छा से मन जाई। लेकिन फिर कमल प्रसाद के ये चिंता में रहता रहे कि का पता उनकर मालिक उनकरा के घरे जाए के अनुमति दीहन कि ना दीहन, उनकरा छठ के छुट्टी मिली कि ना मिली। डरते सक पकाते कमल प्रसाद अपना मालिक के लगे पहुंच के छुट्टी के बात करता रहे। तक उनकर मालिक तो छुट्टी देवे से इनकार कर देता रहे, बोलत बारे कि 2 महीना पहले ही तू नौकरी पे आइल बाड़ा और अभी तरह के हम घरे जाए के अनुमति कैसे दे दी, बहुत सारा काम बाकी बा। फिर कमल प्रसाद अपन अंदर के भावना के जौन छठ के प्रति बा लेके बोलत बारे कि छठ बरिस भर में एक बार आवेला और उ छठ महापर्व है जौन अपना माटी से, अपना परंपरा से, अपना संस्कृति से, अपना संस्कार से दूर रहल लोग के जोड़ेला। भले लोग मजबूरी में मजदूरी करे देश प्रदेश चल जाला, लेकिन दुनिया में आस्था, विश्वास, परंपरा, संस्कार, अपना त्योहार के प्रति इंसानियत, अपनेपन के दर्शावेला। मालिक ई बात सुन के कहत बाड़े कि बोलत तो तू सही बाड़ा। फिर थोड़ा सोच विचार करके उनकर मालिक उनकरा के घरे जाए के अनुमति दे देता रहे और उनकरा के उनकर तनख्वाह भी मिल जाता महीना के। तो कमल प्रसाद खुशी से अपना गाँवे आवता रहन और फिर उनकरा घरे भी सब हर साल जैसन खुशी से छठ मनाता।